ଯେଉଁଠି ବିରାଜିତ ସର୍ବଧର୍ମର ସମନ୍ୱୟ ମହିମାମୟ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ସେ ଇଚ୍ଛାମୟ ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ନିଜ ହାତରେ ରଙ୍ଗ ତୁଳି ଧରି ସେ ହିଁ ଆଙ୍କି ଦେଇଛନ୍ତି ଏ ସୃଷ୍ଟିର ମାନଚିତ୍ର। आकाशरे भरी देइछन्ति नीलिमा बनानी रे सबुजिमा सोरिष खेतरे रंग हलदी मंदार आ सिंदूर रे नाली इंद्रधनु रे सागर रे लहरी नदी रे तरंग माटी को भिजाए आकाश मेघ माटी पिंडुल रे जीवन दे से सृष्टि करिछन्ति कीट पतंग